हाय फ्रेंड्स, तो फिर से मैं लेकर आई हूँ एक कॉमेडी वीडियो, सीजी कॉमेडी वीडियो, जो छत्तीसगढ़ से है। वीडियो का शीर्षक है खेती खार। ये वीडियो भी सीजी 11 किंग चैनल से है। इस वीडियो का ओरिजिनल लिंक मैंने मेंशन कर दिया है। तो चलिए, खेती खार के ऊपर जो वीडियो बनाया है, मैंने अभी देखा नहीं है, वीडियो शूट करते करते आपके साथ देख सकती हूँ। तो चलिए, वीडियो स्टार्ट करते हैं। आप भी देखिए, मैं भी देखूँ। हाँ जी, मैं कहत हँव तइसने करिहा त हमन के खेत ह जोता जाही जी। ये इनके चैनल का बता ना, कैसे करना, बताते ही सब। तू खेत में सुतिहा अउ दूनों गोड़ ला अइसे गड़िया दहा अउ तुँहर हाथ ला धर के तिरिहा, कोपरा घलो जाही, जोता घलो जाही। ओहो, नहीं, दिमाग लगा। नांगर के जमाना खतम हो गे हे, अभी ट्रैक्टर के जमाना हे। जब ले बइला भैंसा ल बेचे हँव, ओ पारा वाला नांगर ल दे डारे हँव, ओ आगी बार डारे हे, हम लोग नांगर मांगे आते हैं। ए, देला ले जा, देला। ए, मही, ए, ले जा। नहीं, ये तो नहीं बोल रहे, तुम्हारे का जरूरत है बेचारे। भकला, ए भकला, कहाँ हस रे? किसे भैया? कहाँ हे भकला, कहाँ हे? हमार ना छेरी पिला हे ना, ओही कहाँ चल दे हे जाना। खोजे गे हे। अरे, कहत रहे का, धान ला ना काल बोआना हे। ए, ए दे आगे ना मैं। लीम के डारा रे चिरैया बोली, सावन की झुनझुनिया पंजा में। दादा, कतका बड़े जोंक। तैं कैसे जोंक ला डरा जात हस रे? कतका बड़े जोंक हस ना, आ मोर म झटक, अउ मोर खून ले तीर। सीजी 11 किंग चैनल का नाम है। हाँ जी, आवत हो, आवत हो, आवत हो। का हो, का हो गे? हाँ जी, देखा, मैं पैरा पुट पाए हँव। पैरा पुटू हे? तो पैरा पुटू तो एका पुटू हे, पैरा मिली तो पैरा पुटू हे। अरे सुन तेरा, सुन, ये पैरा पुटू हे। छी, कैसे लागत हे? पुटू ला फोड़ दिस। ईद तो रांध के खवाहाँ तुला, बीन के देखिया तो। कैसे जी, पाए हो कोठा ट्रैक्टर वा? नहीं पाए रे, ट्रैक्टर वाला मन ला कहत हन हई, तो कोई कहत हे ओ खार म चलाथे कहत हे, कोई कहत हे ओ खार म चलाथे कहत हे, कोई कहत हे उसरबे नहीं करे, अगले साल तोर खेत ला जोतबो कहत हे। तो उसने म तो हमन के खेत परिया रह जाही जी, एक ठा जोताए गे लेकिन कोपराए नहीं, एक ठा तो जोताए घलो नहीं, कैसे बनाबो? देखत हँव, जात हँव कोई ला कहिहाँ, पहिली नांगर बैला रहे त बन जात रहिस, अब ट्रैक्टर उक्टर आ गे हे ना, त सब अपन मनमानी करत हे, का करबे? हाँ जी, मैं कहत हँव तइसने करिहा त हमन के खेत ह जोता जाही जी। बता ना, कैसे करना, बताते ही सब। तू खेत में सुतिहा अउ दूनों गोड़ ला अइसे गड़िया दहा अउ तुँहर हाथ ला धर के तिरिहा, कोपरा घलो जाही, जोता घलो जाही। चल, तोला असने करिहाँ, चल, चल, चल। मोरे दिमाग में ला करिहा कथा। मैं सुखरी ना, मैं नहीं बने, तुँहर गोड़ ह मस्त हे, अइसे का मस्त भागही, तन, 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 तन। भागो ते, जा, मैं ट्रैक्टर उक्टर देखत हँव, कोई तो ताक। जावा ना, देखिया दा। तो ताक म नहीं रहूँ मैं, जाने। मोर ताक म रहिहा त अमीर आदमी बनिहा। अउ मोर ताक म नहीं रहिहा त गरीब घलो बन सकत हे। लेवा जात हँव। का खोजत हस मोर घर? एती दे, एती खड़ा हो। ए, मैं का हेले आ रहे। मोला न तैं नांगर दे। मोर कन नांगर नहीं, मच्छी पा जाबे। मच्छी? हाँ। मच्छी उच्छी नहीं खाना, सावन चलत हे। सावन चलत हवय। अरे, लुका के रांधबे ना, वो साग में तेहा सेंट ला छीत देबे। तहाँ ले आरा परोस के मन कोई सूंघे नहीं पाए। त कहाँ के सावन? हाँ। हाँ। त नांगर नहीं हे? नांगर नहीं हे। चल, तोला मच्छी दहात के कन। चल। ठीक। अउ कुछु धरे के नाने हवस? ये साफी में धर ला, हाँ। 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 रुक। वाह। अच्छी आदमी बहुत अरे, केती, कहाँ ते एतिया तो रे? का होगे? रुक ना, ते का जानबे? का होगे जी? एमा तसला में हे रहिस हे मच्छी, ते कहाँ गिस? हाँ जी, एक झन मांगे आ रहिस जी, तेला दे देहेन मैं। मांगे आ रहिस, बिना पूछे कैसे दे देते? तोला पूछे लागही? पूछे भी नहीं लागही तो का लागही? ते बिना पूछे कोई ले देबे ते? हाँ, मैं दे दहाँ। दे देबे, बड़ भारी गोठ करत हवस तैं हा। ओती ओती मत जा, मैं मच्छी देता है, बस। मच्छी दहा ते चुपचाप रह, अभी लड़ाई चलत हवे ना, लड़ाई चुपचाप ते देख। ए, तू लड़ाई देखे बुलाए जी? त लड़ाई का महाभारत होही, ते भाग जा रे, अभी बम सम गिरही, ते मर मुड़ी जाबे ते, समझे? चल, चल, निकल। पता रे, ते कैसे दे दे हे, कैसे दे दे बिना पूछे, तेला बता। नहीं दहा जी भारी। नहीं देबे भारी। मोर मन लागे तिसने कर, हाँ, मोर घर हे, समझा? तोर घर। निकाल दहा अभी। काल निकाल बे रे। तोला। ले, तका नहीं सका मैं तो लगाओ। कहाँ सेवक राम? अजी, आवा तो, एदे कोन आए हे। कोन आए हे रे हमर घरे? मैं नहीं जानो कोन हे, देखा। तोर का काम खंग रे सारा हमर खाते आज? दे न तुमन के नांगर ला दे मोला। एक ठा खेत हमर जोते बचे हे, जोतिहां गा। काला देवा? नांगर। नांगर के जमाना खतम हो गए हे, अभी ट्रैक्टर के जमाना हे। जब ले बइला भैंसा ल बेचे हंव, वो पारा वाला नांगर ल दे डारे हंव, वो नागी बार डारे हे, हम लोग नांगर मांगे आते हैं। ए, देला ले जा, देला। ए, मही, ए, ले जा। ई मत बढ़िया मही दे। हाँ। और बाबा लगा हे, मार दही मोला। होशियारी मारत हवस। तो पर नांगर ला काबर दे, मोला देथे त नांगर ला, जाने। तोला काबर दहां? वो मोला पैसा बिसाए हे मोर करा ह। सुन। तब? वो मोटे जाही अभी मोर खेत अभी जोते। हाँ। तहूँ जाहूँ कहिबे। पाँच ठा ट्रैक्टर हे ओकर करा। वो एक नंबर आदमी हे। अच्छा। वो खुद कहिबे त खुद चल दिही बेचारा ह। हाँ। ता? नांगर दे गया है। दू थप्पड़ लगा जान दे नांगर में। हाँ बाबू गा, डोली में हमर आयचा ट्रैक्टर सटा गे हे। ये मर गे का सारा ड्राइवर हे, रोज रोज सटकवाथे। जा कोला में हे एक ठो ट्रैक्टर, लेके जा। अउ टोचन लेके जाबे, तीर के निकालिहा। टोचन अउ ट्रैक्टर के मोला जरूरत नहीं पड़े, मैं दांत में झिकिया अउ निकालिया। अच्छा। हाँ। ओतकी कड़ा हे तोर दांत ह। अगे बाबू, बचपन में मोला च्यवनप्राश खवाए रहे नी, ओकर ताकत मोर दांत में आ गे हे, त झिक के निकाल दहां। जाओ ती, झिक के निकाल देबे। ट्रैक्टर लेके जा, टोचन लेके जा, निकालबे, दांत ह टूट जाही। साला नित्य। हाँ गा। हाँ गा। चल ना, एक रात तो ट्रैक्टर हमार खेत लेग। ए, नहीं जा सकूं रे बाबू, फुल बुकिंग चलत हे। ए, चल ना गा, एक खेत ला जोते बर कोपरे बर हे, एक ठा खाली कोपरेच बर हावय। हाँ। हाँ। त ए ट्रैक्टर तो इंग जात हे तुहर डोली अंग। हाँ। का दहा थोड़कन कोपिया दिही। हाँ, का देगा, थोड़कन कोपार दिही। मैं आने जहाँ एक ठो ट्रैक्टर लेके। अच्छा। हाँ, तले तेल फूल बर दे देगा। का दहा? पैसा दे दे, अउ का? चल ना, पहले कोपा देगा तहाँ दहा। ना गा, पहले पैसा देथन। देख तो बुकिंग चलत हे रे, काकरो भरोसा नहीं करन बाबू मैं। ना, चल ना, कोपरा दे, मैं पैसा दहा, मैं देख, मैं भैया ईमानदार आदमी, मैं तो कोपरबे तहाँ पैसा तो बाइज्जत देता, ठीक है? अच्छा। लू मिस के देबो, नहीं चलही? लू मिस के, हाँ, लू मिस लिही तहाँ कोपरिया, त नहीं चलही मोरो। ले चल, मैं पैसा तो कोपरिया, मैं पैसा दहा। सियान का ठीक है। साले जाओ ती। हाँ, कही देबे तो ड्राइवर ला। का दहा? हाँ। वो रात से खावे चार पाँच ठा। हाँ गा, अच्छा अच्छा लिपस्टिक बता ना गा, जेमा बढ़िया मोर में सूट करे, ब्रांडेड, महंगा महंगा वाला। ओए। ये है सबसे महंगा वाला। ठीक कहा जग्गा ती। कैसे का ले सकता है? लिपस्टिक पाउडर लेथों, मोर कर नहीं है, खतम हो गए, तेकरे बर लेथों। अब घर में से कानी वानी पड़े हे दे, इसने इतना चूड़ी चूड़ी, तब वो तो लेते छवा जाऊ। सब पहनते रहा, पुराना हो गइस ना, ओला कतक ले पिनहा मैं हा। चल तो दिखा, चल। सामान ले ठठाऊ आनी बानी के। रहा ना जी। हाँ गा। एला भाई के चार दी। का नाम में लिख देबे। मत दे करके उधारी, उधारी। तोर नवा पलाट म रानी, ट्रैक्टर चलवा लेवो। तोर नवा पलाट म रानी, ट्रैक्टर चलवा लेवो। हाँ गा, सुन तो। अरे मोला काम करन दे रे मोर भाई रे। सुन ना, धान ला फुलोय हों जाने गा, अड़का अड़का सूली आ गे हे। तै काम कर ना, मोर में छींच दे तोर धान ला। अतके बड़ हो गे सूली हे तोर तक। ज्यादा मत गोठिया गा, मोला गाड़ी वाड़ी नहीं मिलत हे जाने, तोर खेत में कोपरात हे त कोपरात, मोरो खेत में कोपरा जातिस त का हो जातिस? तोर आँखी भर भर देख, ए पूरा चक दिखत ना? हाँ। ए सब कोपराही, सांझ होही रे मोर भाई, नहीं बन पाए। एकेच घुनी गा, कम से कम थोर कन नहीं बन पाए, कहा दे। सारा बार बार जो गोठा गोठाथस। ते मोर कन ज्यादा होशियारी मत मार जाने। तो यहाँ का करे रहते मेरा? का करे आए हे घुनी ट्रैक्टर मोर खेत में रेंग दी, ओकर बर आए हवा। नहीं आए। नहीं आए। चल हवा आन दे। चल ना, तोला बताहा बाद में। कुछु काम तो आबे। का बताबे रे? सारा मोला तो कुछ नहीं बता सकस। चल ना, देखा तोला मैं बाद में देख ला सब लगा तोर। हाव बहिनी। का होगे दीदी? भूत तो एकरच। का सूंघत हस ओ? कइसे अब्बड़ेच महकत हे वो? मच्छी सुसकी तो हे। मच्छी सुसकी? हाँ। ये सीजन में ते कहाँ मच्छी सुसकी पागे बहिनी? अब वो मोर डौका हर रोज झोल झोल के लानथे, ओला ठंडी खानी ना सुसकी बना के बेचबो। हाँ। एको तामी तहू ले लेबे, तुंहर पारा अंग जही त। मैं अभी नी लों वो, मोला अभी मच्छी दे देते, तोर बड़खा हा खाही। अभी मैं नी दों, इच्ची दे मोला ना एक झिन ला मैं दे दे रहें ना, तो मोला कतका मारिस हे, अभी मैं नी दे सकों। ले ना बहिनी, एको 5-10 के लुका के ले दे देबे, कछु नी हो जाए। नीचे त कहाँ ल देहां तोला वो? तो डौका तो नी हे, लुका के दे दे ना, कछु नी होए। मैं पैसा ताकि अउ आए, अउ मारे मोला कदी। ले वो तहूँ कछु मांगे आबे त तोला बताहां। दाऊ, मछरी वाला भी ना, जल्दी रे, खोखसी वाला रे, खट्टा बना दिया तो दही है। त फेर का करे हस रे मोर भाई? हाँ, नहीं जा रे ट्रैक्टर तोर म रे। मैं ओकर बर थोड़ी आए गा, घोंघी बीने आए हूँ मैं। का? घोंघी बीने। थू, सारा घोंघी खाया है। तै मोला बेइज्जत मत कर यार। मोर खेत के सब घोंघी ह तोर खेत म आहे जाने, वही घोंघी मन ला मैं बीन के घर जाहां। हाँ, त आहे ना, त निकल, वो मोरे हो। तोर कैसे हो जाही मोर खेत के ह? ओमा ले आगे मतलब मोरे हो। तोरे, सब ह तो तोरे च हे। हाँ, मोरे, काबर कि खेत मोर बाबा के, मतलब मोरे। चल, बीन छोड़ ला, कुछु माटी तक नहीं लेगे तो। तो जल्दी बीन रे, अउ मुंह ला देखाथस मोर। धंधा क्या? मुही ल तो फोर डारेन, रात भर मोर खेत म पानी भर जाही, नी लगे कोई टेंशन नहीं। तोर सुरता म रे। अरे सारा, तै कैसे मोर खेत कति ला आथस दिल तै? ए रास्ता कैसे तोर बाबू बनाए हे रास्ता ला? त तै बनाए हवस। त कोन बनाए हे? ए मोर मेड़ हे ना, ए मोर हे। तोर मेड़ हे, कहाँ में लिखाय ले बता तैं हा? ओ सब ला छोड़, तै एतका रात एती ले मोर खेत कति का करे आथस, तेला बता दे। ओ, मछली धरे गे रहेन, ओही म देखत रहेन, खेत वेत में ओकोठा मिल जाही। दे हाथ तो हाथ ला। त हाथ में धर के किंदरिहां गा बाबा, नहीं मिलिस, बात खतम। सोच ले, पानी के आवाज आत हे। मैं नहीं सोचे वोचे हूँ बाबा, मोला मत कह तैं। अगर मोर खेत के अगर मेढ़न फूट गई बेटा, त मोर नाम ला सुन लेबे तैं। तोर नाम ला काबर सुनिहां बाबा, ओते ज्यादा होशियारी मत मार, मोर ठीक। जानत हस ना, मैं बदरा के डौना, समझे? बदरा के डौना त मोर मेढ़न अगर फूट भी ना, फेर सोच ले, अच्छा अच्छा आदमी मोर ढेर कांपथे बाबू रे, हाँ। तोर होशियारी ल तोर पास रख गा बाबा, खेत ल बेच के तोर ना। ददा रे, पानी आथे रे, भागो रे। कैसे? कहाँ जात हस? का होगे भाई? कहाँ जात हस? घर जात हँव यार। घर जात हस? हाँ। मछली चोरास नहीं मोर? मैं तोर का मछली चोराहां भाई? ना, हाँ, मछली चोरा ठीक करे। मोर जाली ल चोरा के लेके जाबे का? जब नहीं लेगे मैं भाई, मैं माँ कसम नहीं लेगे, हाँ, जाली तोर का। अच्छा। का? सारा तोर बूता करेन। कोई तोर ट्रैक्टर में खंदात नहीं, मैं तोर बूता करेन। ठीक नहीं करे रे। माँ कसम भाई, मने, अरे भीमा आए थे, भीमा हर गा। मैं का चोराहां, मोर सावन सोमवारी उपास नहीं था मैं। मैं का चोराहां तो। ए, मोर नाम मत फंसो, मैं मुहिल फोरे आ रहेन खाली बस। मुहिल फोरे हे? हाँ। सारा मोर मुहिल फोरे हे। मुहिल फोरे हे। तोर मुहिल नहीं हे, मैं काकरो मुहिल फोरे हँव। काकर मुहिल फोरे हे? काकर मुहिल फोरे हे? नाम लिखा हे, तोर नाम लिखा हे, बता दे। ये फोरे हे। लड़ा, लड़ा, मैं देखा था। ये फोरे सारा। तब मुहिल का फोरे हे रे? मोर मछली का चुरा रे। का चुरा? ओती देख लड़ा। ए दे बाबू। हैं? ज्यादा पानी बढ़े रहिस, जाली उड़िया गे सोई। पानी बढ़ रहिस। हाँ, गप। बस, हम चल फंसोगे। ना भैया। भकला, ए भकला, कहाँ हस रे? किसे भैया? कहाँ हे भकला, कहाँ हे? हमर ना छेरी पिला हे ना, ओही कहाँ चल दे। खोजे गे। ए, कहत रहेगा, वो धान ला ना काल बोआना हे। ए, ए दे आगे ना मैं। ए हे, झंझट ला कहाँ धरे तैं रे? जा ना रे। का होगे? मैं कहत हँव। हाँ। कल हमन धान ला बोआना हे। तो ये थोड़ा छीत दे देगा था तोला। छीत देथे। हाँ। ये जुआर के रोजी ले लेते 150 रुपये जौन भी अपन हवा तेला। अच्छा। तैं मोर संग मछली धरे जा, 300 तोला रोजी मैं दहाँ। हाँ। हाँ। कैसे बात करथस बे? कैसे बात करथस? कल तोर खेत में गे रहेन त कैसे हुसियारी मारत रहे? एक गुनी तोर ट्रैक्टर ह मोर खेत में रेंग देतिस त का हो जातिस, तेला बता तैं। अरे भाई, वो मैं अपन खेत वाले कहीं गए रहेगा, तोर में कैसे लेते तो जी दुख नहीं पातिस। जी कैसे दुख नहीं पातिस? ये बता। कम से कम मोर खेत हे, गुनी मता जातिस त का हो जातिस, तेला ते बता। त नहीं समझ ना यार, बात होता है। अरे भाई, आन के लेके, आन के तो हुसियारी मारत हे, कैसे भेज दे ट्रैक्टर ला तोर बा मैं? चुपचाप रह, झाड़ झुड़ी दहा मोर घर में आए हस चल देवा ना जी। ए, चुप रह दे। जाबे धनी तेला बता। मैं नहीं जा, मैं मछली चल धरे मैं चल दहा। 150 रुपया मोला दे देबे, कल ले तुम्हर धान ला मैं छीत दहा। तैं मत जा नोनी, तोला ढेला खुंदा ले हम हैं। एला बता, हाँ बेला। का करत हस रे? पैरा निकालत हों जी। चल खेत, खेत के बुता ल करे लागबे। हाँ जी, मैं खेत के बुता ल नहीं जानों जी। खेत के बुता ल नहीं जानबे, चुपचाप चल खेत के बुता ल करे लागबे, समझे ना? महूँ करिहाँ, तहूँ करबे। लेवा तो तू रेंगे रहा, मैं आत हों। हाँ। आई जाबे, हैं? हाँ। धोखा ओखा मत देबे। नहीं दों जी। हाँ, ले जल्दी आबे, मैं जात हाँ। गाँव में किसान लोग को कितना ज्यादा काम रहता है, बाप रे। दिन भर काम, काम, काम। सावन सावन आगे भादो रे। दीदी, कहाँ हस तो? निकल तो वो। ए, कैसे बहनी, आज हमर घर का बात है? चल ना, मोर डौका ह खेत अंगे हावे, दू दाना संग दे के आबे, महू ल बलाए हे जाने। मैं नी जाऊँ खेत वो। मैं बड़खा बाप के बेटी हूँ, नी जा रहा था खेत वेत। तोर बड़खा मोला रानी बरोबर राखथे, मैं खेत नी जाऊँ। दू दान चल देना हो, अकेला हो जाथों, तेकर बर तोला कहे आए हों, नी तो नी आथेन। अच्छा, चल कके तो कहात हस, त ओ दिन किसे तुहर का मच्छी मांगे गे रहें, त कैसे नी देते मोला? सावन सोमवार चलत हे, त तोला मच्छी दहा, तुहर घर के बड़खा नी खाए, किसे मच्छी खाए बर अघवा हो जात हस ते हा। त ते देखे थो ना, हमर का खाथन कि नी खान तेला। सावन सोमवार चलत हे, बहनी, मैं नी दों मच्छी सच्छी ना, हमार घर चुरे नी। दे देबे कहत रहे, ले चल, नहीं दे त रहन दे भई गे, महू नी जाऊँ खेत वेत, मोर डौका त मोला रानी बरोबर राखथे, रानी बरोबर। रहे रहो, मैं अच्छा चल रहा। ये दे, तिंहा जागेच नी है। सोझे हो गिस रे। अरे डौकी कतना टाइम ला ही रे, बड़ टाइम ला दिखतेच नी है कहूँ मेर। मोर सपना के रानी कहाँ ते, तरस दिखा दे मोला। तोला अभी टाइम मिला है रे, आए बारे, संग के रहे नी आए रहे थे। अजय संग खोजत रहें जी, अकेला हो गे रहें तेकर बा। संग खोजत रहे, खुद के खेत में तोला का संग खोजइए? एती आ जल्दी पहल। वन ला नींदे नहीं लगना है, संग के रहे आती। दादा, कतका बड़े जोक। तै कैसे जोक ला डरा जात हस रे? कतका बड़े जोक हस ना, आ मोर म जटक, अउ मोर खून ले तीर। चल एती आ, पेल। डरा जात हस सोझे। अउ धीरे फेंका। धीरे फेंक। मोरे म जटकत हे, कउस लागत हे, जोक ह। ई दई। तू का भागत हव? एती आव ना। अरे, ते सुखरी अस ना रे, मैं मोटा हूँ, ज्यादा तीर लिही। जाने, ते कर, ते कर, वो दे, वो दे, देखो। भरा है जी, खून नहीं भरा है तुहर शरीर में। एती आ, उतरा। चल, चल, चल। मूड खराब मत करे, तो बुलाए हव। ए दादा, लुका ले तो चेहरा ल, फिर देख डारही ता। लुका ले, लुका ले तोर चेहरा ला। लुका ले तोर चेहरा ला। कैसे बड़े बाप के बेटी हो तो कहत रहे, कैसे अभी कैसे आए खेत ला? त मैं हों बड़े बाप के बेटी, मोर डौका ह नहीं कमवाए जाने, ओकर जहाँ त पार तीर में बैठे रहा आराम के साथ। तोरे डौका का थोरे, मोर डौका उसनो हे। जाना कैसे बूता करवाही, देखबे खेत में तोला। देखे आ जाबे, बूता करथो कि नहीं तेला, नहीं करवाए, मोर डौका उसने नो हे। चला। तोरे डौका ल उसने मत कह, महू नहीं जानों बूता काम, तभो सीखे बर मैं आगे हों, तोर से ही पावर नहीं मारत हूँ मैं हा। एकर गोठ ला झन सुना जी, तू चला, इसने अच्छे सब दिन के। जाना ता। जा जी। तू करा ना जी। आओ का रे? तो डौका समझा देती, मत गोठिया चाहिए हमला। चल, चल रे। चुपा भाई गा, चला जी तू। जोक लग रहा था। रुक जा। सफा बेइज्जती कर दिया खेत ला के, देखे नहीं हो कैसे गोठियाती सो डौकी है मोला। तोर ज्यादा नहीं होत रे, ते तीर तीर ला खान, अउ मैं मुही ले फोरत हवा। मैं नहीं खानो, तीर तीर ला खान का कहा था, सफा कमा को आके सुखा गे ना मैं हा। मैं बूता काम नहीं कर सके हूँ। कैसे नहीं करबे? नहीं करूँ मैं। तो तोर चक्कर में रोज खेत में जाग हे, रात दिन का तोर गोली मार दी माँ, तोर बाप पूरा बीमारी ना मोला दे दे हवय। तो सोझे बिहा के लाने हा। हाँ। हाँ करत हा, नहीं रहना मोला, तुहार करा, मोला डिवोर्स चाहिए अभी चे। अच्छा। हाँ। तो डिवोर्स चाहिए ना? हाँ। तो डिवोर्स चाहिए। चल, चल तोर बाप ला कही, तोर बिहाव करे है ना, वो बराबर 50,000 के दारू पिए है। पैसा कौन दिए बर? 1.5 लाख ब्याज हो, चल की बे, चल, चल तोर बाबू की बे, महू नहीं रखा तो, चल, चल, चल। हाँ जी, हाँ जी, सुना ना जी, मैं मजाक करत रहेन जी, उसने कछु नो है जी। हाँ, तो मोर दिमाग खराब मत करे, हाँ। तोला का रखे? लेवन भाई के चला, चला, पानी वो गिर दी जी, चला। हाँ, तो धर ला। हाँ। तीर तीर खान, मैं मुही ले फोरत हवा। हाँ जी, हमन नहीं कमाबो तो कौन कमाही जी? हाँ, चला, तो लोग लइका है नान। मजाक कर रहे पगली, त तीर तीर खान, मैं मुही ले फोरत, चल। ते हम आगू जमाना पाछू रे, ते हम हाँ जी। हाँ? अब बैला कहाँ है जी? बैला ला अघवा के छोड़ के आ गए हैं। ये, त चला, चला जल्दी। चल। ये तो धाने ल खा दिही। लीला के घुंघरू बाजे रे। संग मा छन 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 गोरी के पैरी बाजे रे। कइसे अभी ले तोर खेत ह नी जोताय हे? काकरो ट्रैक्टर नइ आइस गा जाने। त लटपट नांगर ला पाए हंव, जाथंव जोतथंव अब। हाँ ले ठीक हे, जा बढ़िया। चला। हरियर हे मोर राज के माटी हो, हरियर हे मोर राज के माटी, हरियर हे मोर गाँव, मोर सुग्घर गाँव में आव, सुग्घर संस्कृति अपनाव, हमर छत्तीसगढ़ में आव, हमर संस्कृति अपनाव। तो देख लिया आप लोगों ने, वैसे टाइम पास हो गया, बोर नहीं लगा मुझे, अच्छा लगा वीडियो। अगर आपको वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो लाइक कर लीजिएगा, चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा इसी तरह की वीडियो के लिए। चलिए नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए बाय बाय।